बइठे हे। कतका दिन ले तोला छेरी चरा चरा के पोसों तोर ठाड़ जांगर ला। हैं, सबके लइका मन आनी बानी उहाँ कमाए जात हे, बीड़ा बांधे जात हे, मार कमा के दई ददा धरावत हे। अउ तोर ठाड़ जांगर धरे बइठे हस, आनी बानी के पहिर ले हस, ओ टूरी कर मिटिर मिटिर, ओ टूरी कर मिटिर मिटिर, मिटिर मिटिर करत हस। छेरी मन ला पोसत हस ना, उसने एक ठन बोकरा घलो हे, वहू ल पोसत हूँ, कहिके पोस। हाँ, नी पोसहूँ, नी पोसहूँ, मैं तो लागत हूँ। हाँ, तोर बाप तो ओकरे बर छोड़ के गे हे रे। रात दिन पैसा, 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 पैसा। एक दिन पैसा में भूंज दूहूँ डोकरी कथस। नी भूंजबे, नी भूंजबे। जियत में नी भूंजे तो मरहूँ त नी भूंजबे, नी भूंजबे रे। शरम नी लागे? पैसा में भूंजत हे। बानी वाला होते बेटा, लान के धराते। छेरी गतर के चरा के लान देथे, ते भारी गोठियाथे। ये पहिरई ओढ़ई ला देख नी सकाथे। छेरी, छेरी कथस, वो छेरी के बेचत हो त खावत हस रे, गड़ौना। अउ आनी बानी गोठियाथस। देख, मोला गारी वाली मत दे, मैं बता देत हूँ। गारी कथस, एक आध दिन तो तोला मारहूँ रे, मारहूँ। गड़ौना रे। मार, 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 मार। तोर अब रहना नहीं है मोला, बेकार है, अब मोर दिमाग खराब है। हाँ, रिस-रिस मर जाथस। रह, रह, जा। भोगबे रे, भोगबे, भोगबे। हाँ, मोर सियान सामने मतलब इसने दुख देथस, भोगबे एक दिन, भोगबे। गड़ौना नहीं तो रे। एक दिन ऐसे काम करके बताहूँ डोकरी, तो देखबे पैसा के मारे ते, पैसा के मारे रहे नहीं सकबे, देखबे भला। ऐसे काम करहूँ, बतात हूँ। अब मोर दिमाग खराब हो गया। का करहूँ साले, समझ। जान दे, जान दे, जान दे। कोई है का? कोई है का अम्मा जी? कोई? नमस्ते। मैं पोचरो कंपनी लाए हूँ। जी, जी। हाँ, हाँ। बैठिए ना। पानी वानी कुछ? अच्छा, ये एकर पापा नहीं है का? ये है ना, ड्यूटी गए हैं। अच्छा, ड्यूटी गए हैं, हाँ, हाँ। हमर कंपनी के नाम है पोचरो, समझ गए ना? पोचरो? पोचवा, पोचवा लिमिटेड। अच्छा, पोचवा लिमिटेड। हाँ, ये कंपनी के नाम है हमर। हाँ, हाँ। और ये कंपनी में ना, आप पैसा जमा करहू ना, वो पैसा डबल होही एक महीना में। हाँ, हाँ। हाँ, मान लो जाए आप 50,000 जमा करत हो ना, तो एक महीना में 1 तारीख के, मतलब जे तारीख के आप दे रहे हो, वही तारीख के वो पैसा हा डबल हो जाही। हाँ, और आप ले सकते हो पैसा ला। अच्छा। हाँ, हमर कंपनी जो है ना, आइल, जले हुए आइल बनाए है। हाँ, जले हुए आइल, जेमे गाड़ी, अगर गाड़ी में भर्ती ज्यादा हो गए, तो वो तिरानी ढुले नहीं, हाँ, हाँ। तो ओला ओकर चक्का में ओंगे जाथे, वो आइल ला, जले हुए आइल। आइल ला कामे को, कैसे कहते हैं? जले हुए आइल ला चक्का के बीच में गोंज के ऐसे ऐसे रगड़ो। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। हाँ, वो वाला आइल हमन बनाथन। हाँ, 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 तो वो आइल में ना, वो गाड़ी स्लो हो जाथे। हाँ, अउ एक ठन अउ बतात हूँ। अभी एक ठन फिलहाल अब्बड़ टेंशन चलत ना आदमी मन ऊपर कि असकटाथे का तोर लइका? देख नहीं, देख। हाँ, हाँ, हाँ। नहीं, रुक जा बेटा, मोर स्कीम ला बतान देता हूँ फिर। वो दो, दो, दो। हाँ, हाँ, रुक जा, रुक जा बेटा, रुक जा। बाबू, बाबू, वो दे। हाँ, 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 हाँ। हाँ, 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 हाँ। लगथे ला ते नहीं होय, हाँ। मोला पदोथे। बाबू, हाँ। वो दे, वो दे। हाँ, हाँ। त सुनो ना। जा, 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 जा। हाँ, ऐसे। ओला नीचे में कर दो ना। अब मोर स्कीम ला पूरा ला बताहूँ तब तो बनी। हाँ, हाँ, हाँ। का है, मोर स्कीम के नाम है, ओला जान डारे हो ना। अउ मोर स्कीम में अभी एक ठन मस्त फेमस निकले है, बोकरा तेल। बोकरा तेल? हाँ। अच्छा। ओह नो! सुने रहे बोकरा तेल? नहीं सुने। कोई कंपनी से नहीं निकाले ना, हमन निकाले हन। जेकर जल्दी बाल ह पक जथे, है ना? अगर वो तेल ला लगा दे, बोकरा तेल ला ना, तो कभी जिंदगी में बाल नहीं पके। ऐसे का? हाँ, चाहे डोकरी हो, छोकरी हो, कोई भी हो, कभी बाल नहीं पके। तोला तो फायदा लगे, ते तो पूरा चुपल लेबे ना, तब वो बढ़िया रही एकदम। हाँ। बड़ पाकपुर बाल है रे मन करा। हाँ, हाँ, वो लगाई के लेबे। मैं कहत रहे हूँ। अब बाकी स्कीम ला तो बताए के समय नहीं है, तो ये अतका स्कीम है। तो सुनो ना सर, ओ, मोर हस्बैंड नहीं तो फिर बता दूँ? नहीं होई, जमा कर दो अभी। कर दो जमा? हाँ, जमा कर दे। ठीक है ना। जा, जा, हाँ, जमा कर दो। फंसिस, एक झन ग्राहक फंसिस तइसे लागत हे, करही तइसे लागत हे। सर, ये दे, 10,000 हे बे। हाँ। 10 ला आहूँ त दूहूँ। एक के साथ जमा कर देते ना तो बराबर, जैसे 20,000 जमा करहूँ ना। आही त दिही ना हमर यहाँ, मोर हस्बैंड आही त दिही। अच्छा। तो फिर आहूँ मैं तोर कंपनी में। पक्का तोरे हस्बैंड हे, हम दूसरे के कहाथस? नहीं, मोरे हस्बैंड हरे। अच्छा, तोरे हरे ना? हाँ। हाँ, चल ठीक हे, सुन ना। हाँ, नंबर भी लिख दे रहो ना, नंबर, ताकि काय? कुछ नहीं। हाँ, आपके पैसा कहूँ 2-4 दिन में डबल हो जाही ना, तब मैं फोन कर सकूँ, है ना भाई? लेकिन हमर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9। ये दे नंबर मोर। अच्छा। ठीक है सर। ले ठीक है, मैं जात हूँ, हाँ, हाँ, है ना? ठीक। तोर अड़ोस पड़ोस के ला बताबे हाँ। कि हमर ये पोचवा कंपनी में का का उपलब्ध है, डायपर वाइपर ना सब ला। ठीक है, ठीक। तो ले मैं निकलत हूँ। ठीक है सर। ते ऑफिस में आ जाबे ना। हाँ, हाँ। चल ठीक है। ठीक है सर। जय हिंद। जय हिंद। नमस्ते, नमस्ते। नमस्ते सर। अच्छा, तुहर माँ बाप कि तुही मन हरो मुखिया? नहीं, मुखिया नहीं हरा, सब मतलब सब। अच्छा, अच्छा। हम ही हरा। आपके शादी हो गए? शादी तो अभी नहीं होए। अच्छा, लइका के झन हे? कैसे गोठियाथे? कैसे? गड़बड़ हो गई? अच्छा, हाँ, हाँ यार, मोरो दिमाग मारे जात हे। अरे, शादी नहीं होए त लइका कहाँ? लेकिन लइका अउ शादी से का मतलब? अरे, लेकिन चल, ठीक है, जैसे भी हो। अच्छा, मैं हाँ पोचरो कंपनी से आए हूँ, पोचरो लिमिटेड कंपनी। ओमे, वो कंपनी बड़े जान कंपनी है। ऐसे का? हाँ, वो कंपनी में ना आप अगर 20,000 पैसा जमा करत हो आज ना, हाँ। तो आजच के दिन एक महीना में हाँ। वो डबल हो कहीं। ऐसे का? हाँ। बैठ जाओ। नहीं, आप ही बढ़िया बैठ जाओ। तो आप मन ला मैं ओकर बारे में बतात हूँ। हमर कंपनी में ना हाँ। बड़े बड़े प्रोडक्ट बने हैं। ऐसे का? हाँ, हाँ। हमर ये पोचवा कंपनी में ना, आप ये सुने रहे हो, निरमा? हाँ, सुने ना। हाँ, वो नहीं बने रहिस हमर में। आप ये सुने रहे हो, का कथे, साबुन? साबुन होला सुने हो, जगह जगह। वहू नहीं बने रहिस हमर कंपनी में। हमर कंपनी में माटी राख घलो बने रहिस हे। माटी राख जानथो आप मन? हाँ। हाँ, वही माटी राख हा, जे अब माटी राख कितना चलिस, सब गांव गांव, घरों घर माटी राख चलना चालू हो गया ना। तो ये कंपनी हो, नान नान कंपनी है, इससे मन कोनो निरमा घड़ी निरमा बना दिस, अउ कोनो कहीं निरमा बना दिस, अउ अमका ढमका बड़ा के निरमा लान दिस। हमर, ऐसे का? हाँ, हमर माटी राख कंपनी ला, हमर पोचरो कंपनी के बंद कर देन। अच्छा। हाँ, एकरे कारण मैं बोलत हूँ कि हमर जे भी प्रोडक्ट हमर लेत हन ना, हाँ। बनात हे हमर कंपनी हा, हाँ। हमर पोचवा कंपनी हा, हाँ, हाँ। वो तो हिट हो जात हे। ऐसे का? हाँ, अरे वाह। वही कंपनी लाए हूँ मैं, हाँ। हाँ। तो ये कंपनी में आप 20,000 जमा करहू ना, हाँ। तो एक महीना में वो 40,000 हो जाही। ऐसे का? हाँ। तब फिर भी माँ बाप ले पूछे लगही, ओमन काज कही दे। अरे, ओमन कुछ नहीं जाने, आजकल जानथस ना, माँ बाप मन जमा करना नहीं चाहे, अउ जमा करहू तो तुहर असन पढ़े लिखे मन जमा करहू पैसा ला, हैं? हाँ, वो सही आगे भविष्य तुहर मन के जाना है। हाँ। अउ ओमे ना, मैं बताऊं, अगर ते ज्यादा पैसा जमा करत हस, हाँ। 20,000 ले ज्यादा, हाँ। त हमर पोचवा कंपनी की तरफ से ना आप ला गोल्ड मिलही। गोल्ड लान गा एती, गोल्ड लान ए। अई, उधर के लाओ। अरे सोना, सोना गोल्ड आन। अई। ए दे, ए गोल्ड हा आप ला मिलही अतका बड़ा। अच्छा। हाँ, हाँ, ये सोना के हरे का? ये सोना के, पूरा छू ले। हाँ, प्योर, प्योर। हाँ यार। हाँ, प्योर। पूरा प्योर एकदम 18 कैरेट के है। ले, तो डाल दे। हाँ, हाँ। पूरा ए अगर 20,000 ले ज्यादा जमा करना चाहू त। हाँ, मैं बिल्कुल रेडी हवं। जमा करहू ना? हाँ, बिल्कुल रेडी। हाँ, अगर इही दिन के आत ले ना, हाँ। तोला डबल होही, अउ ई सोना के हम मिलही उहाँ जाबे त ऑफिस में। ऐसे का? हाँ, 20,000 ले ज्यादा जमा करबे त ते, हाँ। हाँ। तोरे नाम में सिर्फ, हाँ। हाँ, ले तो डाल दो। हाँ, ठीक है। अच्छा, तो कतका जमा करहू बताओ? मोला कम से कम 30,000 तक के। 30,000 जमा करहू ना? हाँ। हाँ, ले जा, व्यवस्था करो। हाँ। आप हनोनी, आप कतका जमा करहू बेटा? 20। 20? हाँ, बढ़िया, बढ़िया। हमर कंपनी के बारे में जान डारे हो ना? नमस्ते मैडम। हाँ, नमस्ते, नमस्ते। नमस्ते बाबूजी। नमस्ते। मैं कोचवा कंपनी ले आए हूँ। हाँ, हाँ। आप सुने होहू, कोचरो लिमिटेड कंपनी। सुने। मैं उहें ले आए हूँ। अच्छा। अउ हमर यहाँ कंपनी में ना, जे पैसा जमा करथे ना, ओला एक महीना में ना डबल करके देथे। ऐसे? हाँ, बैठ के बताओं का मैडम? हाँ, तो बैठो ना, बैठो, बैठो। अच्छा आदत आचरण हे जी मैडम के। आपके नातनीन होही धुन बहिनी आपके? बहिनी हे ना? बढ़िया हे, अच्छा। बने ते अच्छा उम्र के बाद बहिनी हे। त हमर कंपनी के बारे में आप मन ला बतात हों, ध्यान दे के थोड़ा सुन लो। हमर कंपनी में ना अभी पौधा निकले हे, है ना? पौधा हे जे आप मन लगाथो तेला का कथे? लिपस्टिक। लिपस्टिक। हाँ, काजर पौधा हे, लिपस्टिक पाउडर हे, अइसने पौधा घलो हाँ, होथे? पौधा हे, छोटे छोटे पौधा मिलथे। ओला घर में कोनो किनारे में लान के जगा दो ना, तो बड़े होही ना, तो इतना लिपस्टिक अउ काजर फलही, आप लगा नहीं सको। आप खुद बेच बेच के धनवान हो सकथो। हाँ, इतना बड़े बड़े होथे पेड़ ह। हाँ, अउ का बोलथे, ये अपन, ये नहीं होथे? अरे वो, ये में का लगाथे, वो टिकली लगाथो ना, हाँ, हाँ, ओकरो पेड़ हे। ओकरो पेड़ रथे? हाँ, वहू पेड़ ला अगर आप लगा देव, तो आप टिकली लगा नहीं सको। अच्छा, अच्छा। जमा कर दो, नहीं तो मैं जा। नहीं, नहीं, नहीं। बैठ भैया, बैठ, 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 बैठ। जमा करहू? हाँ, जा बेटी, वो हमें 20,000 रुपये तेला लान के जमा कर दे। का में हे बाबू? अरे, वो कर है ना बेटा, जा। अच्छा, तो लेकिन मैं कहत रहेंव जी, ये 20,000 के बदला कम से कम 25,000 से आगे जाते थे, सोन के गोल्ड मिलतिस। नहीं, चलो, जाना था, जमा कर देते हैं, 50,000 के हे वहाँ। अच्छा, 50,000 हे? हाँ। हाँ, तो मिलही, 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 मिलही। 50,000। ये लो पैसा। ये भी ताके बाबा ओती ल देख के गोठियाती हो। हाँ। ये लो भैया। हाँ, पूरा 50,000 हे ना? हाँ, पूरा हे। अच्छा, ले चल, ठीक हे। अच्छा, का नाम हे तोर नाम? मोर नाम मोनू। मोनू ना? कैसे डौका लोग टाइप के नाम हे वो? तो डौका लोग का नाम नहीं हो सके का? नहीं, डौका लोग सही हो सकथे, सब सही हो सकथे। हाँ, ये साइन कर दे, लिख, लिख, साइन कर दे। तोर का नाम हे गा? धन सिंह। ये दे, साइन कर दे। पहली पढ़े हस बाबा के? ओ, बहुत पढ़े हँव मैं, पुराना जमाना के। कतका? पढ़े जतका पढ़े जी। हाँ, पाँचवीं फेल हस बे, अउ दिमाग खराब करथस। ले, हमन जाथन मैडम, है ना? हाँ, बिल्कुल। अउ आज के तारीख हे? आज तो 23 हो गई। 23 हे, 23 हे ना? हाँ। आप 23 तारीख के हबर जाहू, हाँ? हाँ। ऑफिस में, अउ ये सोन ला ले आनहू, अउ आप जतका 50,000 जमा करे हो ना, वहाँ से 1 लाख ले आनहू। ठीक हे? अउ लेकिन, हाँ, लेकिन हमर कंपनी ल याद रखे रहू। हाँ, हाँ। का कंपनी के नाम का हे? कोचवा लिमिटेड कंपनी। हाँ, ठीक, बाय, बाय, बाय। बाय, बाय, बाय। ये अच्छा ढंग के ठगी ला, 2 महीना हो गया। अरे भैया, कैसे बहुत दिक्कत में फंस गए भैया, 50,000। ये तुहरो कर ठग दे जी। हाँ जी। अरे मोर कर 50,000 भैया डबल होके सोन के गोल्ड मिल के साले। अउ मैं ओकर ठौर ला जानत हूँ। ये तुम जमा करे का हो? कोचवा कंपनी। पैसा। चलो, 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 आज ओकर फल्ली खाबो साले। आ, चलो, ये छोड़ो नहीं। आई, मोर डबल। बिल्कुल, काला ला पकड़बे ते। हाँ, धर, ये धर, ये धर। चलो। छोड़ो नहीं, ये देवला। कोचवा कंपनी। आई, कहाँ है? कोचवा, कोचवा कंपनी चला। तो बताऊँ आज वाला। हाँ। रुको ना, रुको ना। चलो, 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 चलो। ये चलो भाई, हाँ। नहीं है, कहाँ है वो? कहाँ चली? वहाँ, वहाँ, वहाँ। वहाँ से आगे। जल्दी आओ, जल्दी आओ। या साले वही भागत हे। वही, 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 वही भागत हे। वही, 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 वही। मोला माफ कर दे ना। मोला माफ कर दे ना। मोला माफ कर। अरे रुक लो। अरे हाथ मत लगाओ, हाथ मत लगाओ। मोर चैन ला काबर खोलत हस? एकर ले छोड़ दे, छोड़ दे, बता। ए, अरे, हमरे गांव में रितो ला, हैं? हमरे गांव में रितो ला रे, बर्बादी करे बा। पैसा ले, हैं? अरे हमर दई कैसे कथे, कमाए धमाए कुछ नहीं करे सब। काय बुता करबे ऐसे कि तब मोला ये सोचे से तो ये कर। हाँ, तो हमरा बर्बादी करे ला हते। बर्बाद नहीं करे हो मैं सब ला। पैसा बनाए, घर ला कंपनी बनाए, घर ला कंपनी बनाए, कंपनी। उठा दे रे, पैसा उठा दे रे। हाँ, हाँ। नहीं, मैं पास हूँ, नहीं पास। ए रिहिस हमन। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।